हाणे जनरल नॉलेज आहे पाण हंड्रेड एम सी क्यूज़ कंदासीं थी। ठीकु आहे उन में जेके हाणे वन पेपर जी तयारी कंदा वन पेपर जा एग्ज़ाम जीअं तव्हांजा एस पी एस सी वठनि था एफ पी एस सी वठनि था एन टी एस वारा ओ टी एस वारा एस टी एस वारा ठीकु आहे उन्हनि में तव्हांजा नेशनल हाईवे मोटरवे पुलिस सिंध पुलिस एफ आई ए इहे जेके बि तयारी कनि था त उन्हनि जे लाइ हीअ जेका आहे वीडियो तमामु घणी अहम आहे ठीकु आहे हाणे हिन वीडियो खे कंटिन्यू कंदे क्वश्चन नंबर फस्ट में चए थो कंट्री जो नालो ॿुधाइणो आहे जंहिं ॿ टाइम ओपेक खे जॉइन कयो ऐं सस्पेंड कयईं ॿ हज़ार सोरहं में वरी ठीकु आहे त उहा कंट्री जो नालो ॿुधाइणो आहे कोशन में चए थो विच कंट्री जॉइंड ओपेक टू टाइम्स बट डिसाइडिड टू सस्पेंड इड्स मेंबरशिप अगेन नवेंबर टू थाउसैंड सिक्सटीन उहा कंट्री हुई उहा इंडोनेशिया हुई त हिन राइट ऑप्शन पंहिंजो सी जेको राइट ऑप्शन आहे हुन एडिशनल इंफॉर्मेशन जा ओपेक जो तव्हां फुल फार्म बि पुछी सघनि जो फुल Organization ऑफ पेट्रोलियम एक्सपोर्टिंग कंट्री ठीकु आहे ऐं तव्हांखां हेडक्वाटर बि पुछी सघंदा हेडक्वाटर कहिड़ो आहे उहो वियाना कैपिटल कंहिंजो आहे ऑस्ट्रिया जो तव्हां खां इहो बि पुछी सघंदा त लार्जेस्ट रिज़र्व ऑइल जेको आहे उहो कंहिं वटि कंट्री घटि आहे उहो जेको आहे वेनेसवेला इन में तव्हां खां कैपिटल बि पुछी सघंदा उहो कहिड़ो आहे कराकस हाणे इनखे कराकस पढ़ो या करकस पढ़ो ठीकु आहे उन खां पोइ तव्हां खां इहो बि पुछी सघंदा लार्जेस्ट गैस रिज़र्व कहिड़ी कंट्री जो आहे उहो जेको आहे रशिया जो आहे ठीक आहे क्वन नंबर सेकेंड में चए थो विच वन ऑफ द वन ऑफ द वल्ड लार्जेस्ट रिवर फ्लो इन अ सिंगल कंट्री वल्ड लार्जेस्ट रिवर ॿुधाइणी आहे जेका सिंग फ्लो करे थी हिकड़े कंट्री खां उहा जेका रिवर आहे तव्हांजी रिवर यकी जेका किथे आहे कहिड़ी कंट्री में आहे चाइना में आहे ऐं जेका इहा जेका रिवर आहे इहा एशिया जी मां वॾी रिवर आहे आहे

माना छा जेको एमाज़ॉन जो वॉल्यूम आहे उहो घणो आहे ठीकु आहे ऐं हू जेका आहे लेंथ में वधी आहे नील ठीकु आहे उनखां पोइ कॉश्न नंबर थर्ड ते अचूं थर्ड में चए थो शॉर्टेस्ट रिवर जेका आहे दुनिया जी उहा कहिड़ी रिवर आहे रोहे रिवर चए थो उहा लोकेटेड किथे आहे उहा लोकेटेड यू एस ए में आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे कोश्चन में चए थो द शॉर्टेस्ट रिवर रोहे रिवर ऑफ द वल्ड इज़ लोकेटेड इन यू एस ए क्वेशन नंबर फोर में चए थो मलाका स्टेट चए थो मलाका स्टेट किथे लोकेटिड आहे हाणे इन लाइ हिकिड़ी ट्रिक आहे एम ए एल ठीकु आहे एम ए एल सां जेका कंट्री आहे उहा कहिड़ी आहे मलायशा ठीकु आहे त इहा मलायशा ऐं इंडो जे इंडोनेशिया जे विच में लोकेटिड आहे त इन में जेको उहो राइट ऑप्शन थींदो उहो मला मल मले पेनसुला ऐं समाट आहे हाणे मले पेनसुला किथे आहे उहो में आहे समाट ऑफ पेन दिया वो इंडोनेशिया में ठीक है क्वेश्चन नंबर फिफ्थ में अचों फिफ्थ में चे जानवर जो नालो नालों बुधाणो जिनकी फिंगरप्रिंट ह्यूमन से मैच थे थी उच्च एनिमल्स फिंगरप्रिंट्स मैच विद ह्यूमन वो जो जानवर वो कोला जानवर आते में रट ऑप्शन एक् रप्शन हाँ इन में यो जानवर वो आवर आ कोला जानवर ठीक है इन जो इनजों फिंगरप्रिंट ह्यूमन से मैच थे तो क्वेश्चन नंबर सिक्स में चए फर्स्ट एवर फीमेल प्राइम मिनिस्टर ऑफ द वल्ड इन द वल्ड फीमेल प्राइम मिनिस्टर ऑफ इन द वल्ड जेका आहे उहा कहिड़ी हुई उहा आहे सीरीमाओ बंदर नायक ठीकु आहे उहा सीरिमाओ बंदर नायक श्रीलंका जी पीएम हुई पहिरीं पीएम हुई दुनिया जी ठीकु आहे ऐं जेकॾहिं प्रेसिडेंट पुछनि त उहा हुई अर्जेंटीना जी फीमेल उन्हनि नालो कहिड़ो मारिया एस्टोला जंहिंखे असां एसबेला बि चवंदा आहियूं ठीकु तीएम पुछे फर्स्ट पी एम एंड फ प्रेजिडेंट इन फस्ट पी एम आ सीमा हुआ फर्स्ट है मारिया या इनके इस्बे इज्बा इस भी चवेल ठीक है उन क्वेश्चन नंबर सेवन में चए थो तो, हेडक्वाटर ऑफ एशियन इंफ्रास्ट्रक्चर इन्वेस्टमेंट बैंक इज इन उठे बल बीजिंग में आते हैं राइट ऑप्शन सी जी जो राइट ऑप्शन आ हाणे क्वश्चन नंबर एट में चए थो वर्ल्ड फेमस लोभरा म्यू लोभरा म्यूज़ियम जेको आहे उहो किथे लोकेटिड आहे उहो फ्रांस में लोकेटिड आहे ऐं इहो लार्जेस्ट म्यूज़ियम आहे दुनिया जो कहिड़ो लोभरा म्यूज़ियम ठीकु आहे उनखां पोइ क्वेशन नंबर नाए ते अचूं नाए में चए थो क्वेशन नंबर नाए में चए थो विच इज़ नोन एज़ क्वीन ऑफ लेक्स इन पाकिस्तान क्वीन ऑफ लेक्स जेका पाकिस्तान में आहे उहा दुधी पतसारा त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे इनजी एडिशनल इंफॉर्मेशन ॾियांव इन लोकेशन किथे आहे दूधी पतसार लोके ए जेका लेक आहे कागान वैली में जेका किथे के पी के में आहे ठीकु आहे दूधी चए थो माना आहे वाइट पत जंहिंजी माना आहे माउंटेन सार जी माना आहे लेक कोइन साफ़ लेक जेका आहे कहिड़ी ॾहें ते ॾहें में चए थो सन कंसेस्ट सेवनटी परसेंट हाणे सेवनटी परसेंट कहिड़ी गैस जो ठहियलु आहे उहो हाइड्रोजन ठहियलु आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे तव्हांखां एडिशनल इंफॉर्मेशन ते अचूं उन में चए थो त जेके तव्हांखां गैसिस पुछंदा आहिनि उहो पुछंदा आहिनि त दुनिया में घणी गैसिस कंदी आहे सन में घणी आहे एटमॉस्फेयर में घणी गैस कहिड़ी आहे ऐं तव्हां खां अर्थग्रहथ में घणी गैस कहिड़ी आहे हाणे इहे ॾिसूं हाणे तव्हां खां पुछे त दुनिया में जेका आहे हाणे तव्हां खां पुछे त मोस्ट अभिनन गैस इन यूनिवर्स जेका आहे या सन उहा कहिड़ी आहे हाइड्रोजन आहे जेकॾहिं तव्हां खां अर्थ जी पुछे अर्थ एटमॉस्फेयर जी पुछे उहा कहिड़ी आहे उहा तव्हांजी आहे नाइट्रोजन जेका केतिरी परसेंट आहे सेवनटी एट एट पर्सेंट आहे ऐं जेका ऑक्सीजन आहे उहा ट्वैंटी वन परसेंट आहे ऐं वन वन पर्सेंट जेका आहे अदर गेसिस आहिनि एटमॉस्फेयर में ठीकु आहे उन खां पोइ जेको अर्थक्रस्ट ते घणी गैस उहा कहिड़ी आहे ऑक्सीजन आहे हाणे क्वशन नम्बर यारहं में चए थो रफ़ा क्रॉसिंग उहा क्रॉसिंग पॉइंट कंहिंजे कंट्री जे विच में आहिनि उहे कंट्रीज़ कहिड़ियूं आहिनि हिकिड़ी इजिप्ट आहे ऐं ॿियो गाज़ा इस्टोप आहे हाणे जेके फलस्तीन वारा जेके रहिया पिया आहिनि उहे किथे कहिड़े बॉडर ते रहिया पिया आहिनि रफ़ा बॉडर ते ठीकु आहे कोश्शन नंबर ॿारहं में चए थो ईस्ट एंड वेस्ट जर्मनी रीयूनाइटेड आहिनि हाणे छा थियो टू में हिटलर छा आहे शिकस्त खाधी पोइ हुन खे जर्मनी खे छा कयो स्प्लिट कयो ॿिनि हिसनि में हिकिड़ो पासो जेको आहे रशिया खे ॾिनो पियो ॿियो पासो जेको आहे उहो यू एस ए यू के खे ॾिनो वियो उहो जेको हुयो पासो जेको रीयूनाइटेड थिया जर्मनी जा ॿई पासा हिकु रीयूनाइटेड थिया उहे कॾहिं जिया उहे थिया उणिवीह सौ नवे में जेका एक्जेक्ट डेट अथसि उहा टे अक्टूबर उणिवीह सौ नवे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे नंबर तेरहं में चए थो एंथ्रोपोलॉजी इज़ स्टडी ऑफ उहा आहे ह्यूमन जी स्टडी जीअं असां एंथ्रोपोलॉजी चवंदा आहियूं क्वेशन नंबर चोॾहं में चए थो चए थो वेंडिड वल्ड ट्रेड ऑर्गनाइजेशन रिप्लेस विद जनरल एग्रीमेंट ऑन टेरिस एंड ट्रेड उहा कॾहिं थी उहा जनवरी उणिवीह सौ पंजानवे में थी माना छा डब्लू डी ओ जेको रिप्लेस थी उहा जी ए टी टी में उहा कॾहिं थी हिकु जनवरी उणिवीह सौ पंजानवे में नंबर पंद्रहं ते पंद्रहं में चए थो उहो कंट्री जो नालो ॿुधाइणो आहे जे में, जेको सालु थींदो आहे उहो तेरहं महीननि जो थींदो आहे उहा कहिड़ी आहे उहो इथोपिया आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर सोरहं में चए थो वोच इंडियन सिटी जंहिंखे छा चवंदा आहिनि स्कॉट स्कॉटलैंड ऑफ इंडिया उहा जेका कहिड़ी आहे सिटी उहा आहे कोर्ग त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे ऐं हाणे इन सां हिकिड़ो ॿियो इंस्टीट्यूज़ रिलेटेड आहे चए थो विच इंडियन स्टेट इज़ फेमस फॉर इट्स बेक वॉटर्स उहा जेका आहे करला आहे ठीकु आहे उनखां क्वश्चन नंबर सेवनटीन में चए थो सोनन इज़ कॉल वल्ड टफेस्ट एक्ज़ाम इज़ हेल्ड इन हाणे सोन जेको एग्ज़ाम वल्ड टफेस्ट एक्ज़ाम आहे उहो किथे हेल्ड थींदो साउथ कोरिया में ठीकु आहे उहो टफेस्ट छो उन में छा हूंदी आहे तव्हांजी टेस्ट जेका डिफरेंट सब्जेक्ट ऐं उनखां पोइ नंबर अरिड़हं ते अचऊं अरिड़हं में चए थो चए थो विच ऑफ द फॉलोइंग इज़ नॉट आर्कियो पोलाग आर्कियो पोलागो उहो जेको कोरियन आहे आर्कियो पोलागो चवंदा आहियूं त ग्रुप ऑफ आइलैंड्स ग्रुप ऑफ आइलैंड्स जेके हुजनि उनखे असां चवंदा आहियूं ठीकु आहे नंबर उणिवीह में चए थो हाउ मेनी लैंग्वेजिस इन द वल्ड दुनिया में लैंग्वेज हज़ार सौ मोस्ट स्पोकिन जेका लैंग्वेज आहे उहा चाइना ऐं सैकेंड मोस्ट स्पोकिन जेका लैंग्वेज आहे उहा स्पेनिश आहे क्वेशन नम्बर वीह ते चओ वीह में चए थो कहिड़ी गेम खे असां गेम्स ऑफ किंग्स चवंदा आहियूं उहा चेस आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नम्बर एकवीह में चए थो इन वचर आईफल टावर कम्पलीटेड आइफल टावर कम्पलीट थियो मार्च अरिड़हं सौ उणानवे में हाणे हिन में नोट कयो त आईफल टावर जेको आहे कहिड़ी कंट्री में आहे फ्रांस में ऐं टावर ऑफ पीस कहिड़ी कंट्री में आहे इटली में आहे ठीकु आहे क्वेशन नंबर ॿावीह में चए थो कंट्री जो नालो ॿुधाइणो आहे जिते ह्यूमन लाइब्रेरी आहे जंहिंमें असां पर्सन खे भाड़ो करे सघूं था बजाए बुक का। कुशन, कुशन library, book. का। का। जे उहा जेका कंट्री आहे डेनमार्क आहे क्वेशन क्वेशन इन विच कंट्री ह्यूमन लाइब्रेरी वेअर वन केन भारो अ पर्सन इंस्टेड अ बुक ठीकु आहे उहा कहिड़ो कंट्री आहे डेनमार्क आहे क्वेशन नंबर टेवीह में चए थो लार्जेस्ट प्रोड्यूसर ऑफ वीट इन लास्ट टू ईयर उहा कहिड़ी आहे चाइना आहे त हिन राइट ऑप्शन बी जेको राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चोवीह में अचे थो चए थो सिटी जो नालो ॿुधाइणो जिते नेटो जी सब्मिट थींदी ॿ हज़ार चोवीह जी उहा कहिड़ी वॉशिंगटन डीसी त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे ऑप्शन आहे क्वेशन नंबर पंजवीह में चए थो त अमरिका साल अफगानिस्तान में रहियो ठीकु आहे उन में जेको ऑप्शन आहे सी वीह साल फॉर हाउ मेनी इयर यूनाइटेड स्टेट्स स्टेट इन अफगानिस्तान उन में जेको साल वीह साल ठीकु आहे छवीह में चए थो स्मालेस्ट ग्लेशियर इन द वर्ल्ड स्मॉलेस्ट ग्लेशियर जेको आहे उहो कहिड़ो आहे जैम आहे ठीकु आहे में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे इहो काथे आहे यू एस ए में आहे ठीक है उन खां पोइ तव्हां अगरि पुछंदा तो लार्जेस्ट ग्लेशियर लार्जेस्ट ग्रे ग्लेशियर कड़ो आहे उहो लंबर ग्लेशियर आहे जेको काथे आहे एंटार्कटिका में आहे ऐं सेकेंड लार्जेस्ट ग्लेशियर जेको आहे सियाचन में आ कहिड़ी रेंज में अची वञे तो माउंटेन रेंज जेका आहे कराकरम में ऐं उहो काथे अची वञे तो गिलगित बल्तिस्तान में ठीक है उनखां पोइ क्वेशन नंबर सतावीह ते अचऊं सतावीह में चए थो हुच कंट्री इन अफ्रीका वॉज़ फॉर्मली नोन एज़ रोडीसा रोडीसा जेको चवंदा आहियूं उहो ज़िम्बाबे ते हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वशन नम्बर अठावीह में चए थो सार्क इज़ एब्रीवेशन ऑफ सार्क एब्रीवेशन ऑफ साउथ एशियन एसोसिएशन फॉर रीजनल कोऑपरेशन त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो जेको आहे उहो सी राइट ऑप्शन क्वेशन नंबर उणटीह में चए थो यू एन एच सी आर जेको आहे फॉर्मली नोन एज़ उहा जेको आहे ऑफिस ऑफ हाई कमिशनर फॉर रेफ्यूज त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो जेको सी जेको राइट ऑप्शन आहे हाणे हिन में यू यू एन एच सी आर जेको फुल फॉम आहे उहो यूनाइटेड नेशन हाई कमिशन फॉर रेफ्यूज उनखां पोइ क्वशन नंबर टीह ते अचूं टीह में चए थो ऑन द बेसिस ऑफ कंपोज़िशन एंड इंटरनेशनल ऑर्गनाइज़ेशन जी ट्वैंटी कन्सेस्ट आहे जी हाणे जी ट्वैंटी जेको कंसेस्ट आहे उन में जेके उणिवीह कंट्रीज़ प्लस में अफ्रीकन यूनियन ऐं यूरोपियन यूनियन आहे त हिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे ठीकु आहे क्वेशन नंबर एकटीह में चए थो लार्जेस्ट रिवर साउथ अफ्रीका जी कहिड़ी आहे लार्जेस्ट रिवर जेका साउथ अफ्रीका जी उहा ओरेंज रिवर आहे ठीकु आहे ऐं ॿियो इहो तव्हांखे घुमाए फिराए क्वेशन करंदा आहिनि त उच्च रिवर फिलोफ्राम फिलोफ्राम साउथ अफ्रीका उहा बि कहिड़ी आहे ओरेंज रिवर उनखां पोइ क्शन नंबर ॿटीह में चए थो हू इनवेंटेड एंटीबायोटिक मेडिसन उहो जेको आहे एंटीबायोटिक मेडिसन जेको इनवेंट इनवेंट कयो उहो एलेक्ज़ेंडर फ्लैमिंग ते right option. राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे नंबर टेटीह में त कोल्डेस्ट सिटी ॿुधाइणी आहे दुनिया जी कोल्डेस्ट सि सिटी जेका आहे उहा यकतुश आहे उहा काथे आहे रशिया में आहे एंटार्कटिका में पाण नथा चई सघूं छाकाणि त उते पॉप्युलेशन न आहे तंहिं करे उनखे असां सिटी न चई सघंदा आहियूं त सिटी पुछे थो उहा कहिड़ी आहे यकतुष आहे इहा किथे आहे रशिया में आहे ठीकु आहे उनखां पोइ क्वशन नम्बर चोटी में चए थो चए थो हाउ मेनी मेंबर्स ऑफ नेटो नेटो जा केतिरा मैंबर आहिनि हाणे उहे ॿटीह आहिनि जेको कहिड़ो अथसि उहो स्वीडन अथसि क्वेश्चन नंबर पटी में चए वुच इज द ओनली एशियन कंट्री रिप्रेजेंट जी सेवन ग्रुप हाँ एशियन कंट्री बुधाणा जो रिप्रेजेंट करे करें सेवन के एशियन कंट्री है कै जापान ठीक है उनमें जी कंट्रीज अची वन जी सेवन में उ लिखल अव ठीक हाँ अचों क्वेश्चन नंबर छटी से छटी में तो हाउ मेनी टाइम्स ऑस्ट्रेलिया वॉन क्रिकेट वर्ल्ड कप टाइम्स छाइम्स तेमें राइट ऑप्शन ऑप्शनों सी जेको आहे राइट ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया वर्ल्ड कप छह चकर खटियो आहे क्वेशन नंबर सतटीह में चए थो ग्रासलैंड फाउंड इन अफ्रीका कार्ड ग्रासलैंड जेको फाउंड थींदो आहे अफ्रीका में उनखे सवाना चवंदा आहियूं त हिन में जेको राइट ऑप्शन पंहिंजो आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर क्वेशन नंबर अठटीह में चए थो चए त वॉट वॉट इज़ द अंडर वाटर माउंटेन सिस्टम फाउंड बाए प्लेटेक्टोनिक स्प्रेडिंग कार्ड ठीकु आहे उनखे असां जेको चवंदा आहियूं मिड ओशियानिक रिज ठीकु आहे हाणे हीअ उन तस्वीर आहे हाणे इहा जेका हीअ स्प्लिट थिया आहिनि इन माउंटेन इन्हनि जे विच में हीअ जेका लाइन आहे उनखे असां छा चवंदा आहियूं मिड ओशन रिज क्वेशन नंबर उणेतालीह में चए थो विच इज़ द सदरन एक्टिव वलकेन ऑन अर्थ सदरन एक्टिव वलकेनो अर्थ जेको हुते आहे उहो कहिड़ो आहे माउंट आहे ठीकु आहे त राइट ऑप्शन पंहिंजो हिते डी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चालीह में चए थो उहो फॉरेस्ट जो नालो ॿुधाइणो आहे जेको जेको वाचूड़नि खां बचाए थो उहो फॉरेस्ट आहे मेन ग्रोव फॉरेस्ट त हिन राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन में हाणे क्वशन ते अचूं क्वेशन में चए थो वुच फॉरेस्ट एक्टेड एक्ट इज़ अ बैरियर अगेंस्ट साइक्लोन साइक्लोन जेके इहे वाचूड़ा थींदा आहिनि इनखे साइक्लोन चवंदा आहिनि ठीकु आहे त हुन राइट ऑप्शन मेन फॉरेस्ट हाणे क्वशन नंबर एकतालीह में चए थो कॉन्टीनेंट जो नालो ॿुधाइणो आहे जिते एक्टिव वलकिन हूंदा आहिनि उहो रीजन ॿुधाइणो आहे उहो ऑस्ट्रेलिया आहे हाणे क्वेशन में चए थो त कॉन्टीनंट कॉन्टीनंट विच हैज़ नो एक्टिव वल्किनो रीजन इज़ ऑस्ट्रेलिया क्वेशन नंबर क्वेशन नंबर ॿाएतालीह में चए थो विच कंट्री इज़ द लार्जेस्ट प्रोड्यूसर ऑफ डीसेलाइंड वाटर डीसेलाइंड वाटर जेको कहिड़ी कंट्री आहे उहा आहे साउदी अरेबिया त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे नोट कयूं हिते डीसेलाइनेशन प्रोसेस छा चइबो छाखे चइबो आहे हाणे डीसेलाइनेशन प्रोसेस उनखे चवंदाऊं त छा थींदो आहे जेको सी वाटर हूंदो आहे या ओशन वॉटर हूंदो आहे उनमें साल्ट हूंदो आहे साल्ट खे रिमूव करण लाइ प्रोसेस यूज़ कंदाऊं उहो डीसेलाइने डीसेलाइनेशन चइबो आहे उन प्रोसेस खे ठीकु आहे पोइ असां उहो ड्रिंकिंग पर्पज़ लाइ यूज़ कंदाऊं या उहो छा कंदाऊं ॿनिनि में उहो पाणी मोकिलींदा आहियूं ठीकु आहे डिफरेंट उन्हनि जो पर्पज़ थी सघे थो त उन्हनि प्रोसेस खे छा चइबो आहे डीसेलाइनेशन माना छा कंदा आहियूं वाटर खे प्यूरीफाए कंदा आहियूं ठीकु आहे साल्टी वाटर खे प्यूरीफाए कंदा आहियूं क्वेशन नंबर टेतालीह में चए थो ऑटोबायोग्राफी डाटर ऑफ डेस्टिनी जेको बुक लिखियो आहे उहो कीअं लिखियो आहे बेनज़ीर भुटो हाणे बेनज़ीर जा कुझु बुक आहिनि जीअं जीअं रिकन्सालाेशन इस्लाम डेमोक्रेसी एंड वेस्ट वेदर पाकिस्तान डिक्टेटरशिप एंड डेम ऑर डेमोक्रेसी डाटर ऑफ ईस्ट ठीक है ये बेनजीर जहां चार बुक आने ये तरह मेमोरइज कर उन जी जुल्फ़ार भुटेजा टे बुक ये तुम भीड़ो जी एफाइमेट द मिथ ऑफ इंडिपेंडेंस द ग्रेट ट्रेजरी ठीक है उनखा क्वेश्चन नंबर चौताी ती अच चौताी में चेहत वेन यू ट्रांसपोर्ट समथिंग बाय शिप हाणे जे प्रोसेस जो चए जेका पाण ट्रांस्पोर्ट कंदाऊं शिप जे ज़रिए उनखे छा चवंदा आहियूं उनखे असां चवंदा आहियूं कार्गो त हिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो बी पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर पंतालीह में चए थो ओल्डेस्ट यूनिवर्सिटी दुनिया जी कहिड़ी आहे ओल्डेस्ट यूनिवर्सिटी आहे यूनिवर्सिटी आहे ब्लोगनाथ हिन में राइट ऑप्शन पंहिंजो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे इहा तव्हांजी इटली में आहे ऐं उनखां पोइ हीअ असाइनमेंट तव्हां खां इहो पुछी सघंदा ओल्डेस्ट यूनिवर्सिटी पाकिस्तान जी कहिड़ी आहे ऐं बिगेस्ट यूनिवर्सिटी पाकिस्तान जी कहिड़ी आहे इहा तव्हां कमेट में ॿुधाईंदो त कहिड़ी ओल्डेस्ट यूनिवर्सिटी आहे पाकिस्तान जी कहिड़ी बिगेस्ट यूनिवर्सिटी ऑफ पाकिस्तान क्वेशन नंबर छाएतालीह में चए थो पारागुआ पारागुआ चए थो हिकिड़ी कंट्री आहे जेका कहिड़े कॉन्टीनैंट में आहे उहा साउथ अमेरिका कॉन्टीनेट में आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे पारागोआ जेका कंट्री आहे उहा में आहे अमेरिका में क्वेशन नंबर सतेतालीह में चए थो लेक या घासू लेक उहा जेका आहे के किथे लोकेटेड आहे गिलगित बल्तिस्तान में हिन में राइट ऑप्शन डी जेको राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर अठेतालीह में चए थो नेटो जो सब्मिट जेको ॿ हज़ार जो थींदो उहो किथे थींदो उहो नेदरलैंड्स में थींदो थी चोवीह जो उहो उहो वॉशिंगटन डी में हुयो ठीकु आहे पंजवीह जो किथे थींदो नेदरलैंड्स में क्वेशन नंबर उणवंजाह ते चए थो फुकोश मां डायकी न्यूक्लियर पावर प्लांट लोकेटेड कहिड़ी कंट्री में आहे उहो जापान में आहे त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर लास्ट में चए थो त इनिशियली जेको हेडक्वाटर हुओ नेटो जो उहो कहिड़ो उहो लंडन हो त हिन में राइट ऑप्शन पंहिंजो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे चए थो हेडक्वाटर ऑफ नेटो वॉज़ इनिशियली बेस्ड इन लंडन हाणे जेको नेटो जो हेडक्वाटर आहे उहो कहिड़ो आहे ब्रुसल जेको किथे आहे बैल्जियम में ऐं बेल्जियम जेको केप बेल्जियम जो जेको कैपिटल आहे उहो ब्रुसल्स आहे क्वेशन नंबर एकवंजाह में चए थो चए थो ततमाधु हिकिड़ी आर्मी आहे कंट्री जी आहे में चए थो विच कंट्रीज़ आर्मी स्कॉड ततमाधु उहा जेका कंट्री आहे उहा म्यमार राइट ऑप्शन बी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर ॿावंजाह ते क्वेश्चन नंबर बवंजा में चाहिए लार्जेस्ट रिवर ऑफ साउथ अफ्रीका लार्जेस्ट रिवर ऑफ साउथ अफ्रीका अफ्रिका जड़ी आवा ओरेंज रिवर राइट ऑप्शन वो ऑप्शन रप्शन क्वेश्चन नंबर त्रेवंजा में चाहे आथर जो नालों बुधाणो आं बुक लिखो अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम बुक लिखो वो कें लिखा उ लिखो स्टेफिन हॉकिन में राइट ऑप्शन सी राइट ऑप्शन क्वेशन नंबर चोवंजाह में चए थो हू इज़ द फस्ट एशियन अमेरिकन टू फीचर ऑन यू एस ए करंसी में ठीकु आहे त हिन में क्वेशन में चए थो त उहा उहो पर्सन आहे एशियन अमेरिकन आहे जंहिंजी तस्वीर यू एस ए करंसी ते यू एस ए कॉइन ते आहे उहा हुई चाइना जी एक्ट्रेस हुई हॉलीवुड में कमु कई हुई उहा जेका एक्ट्रेस जो नालो उहा कहिड़ी वे मे वॉन्ग जंहिंजो छा आहे तस्वीरु यू एस ए करंसी या कॉइन ते ॾिसी सघो था ठीकु आहे उनजी हीअ तस्वीर आहे इहा छा आहे इहा फीचर थियल आहे यू एस ए करंसी ते हाणे क्वश्चन नंबर पंजवंजाह में चए थो ग्रेट ब्रिटेन ॿुधाइणो आहे त उहो केतिरनि कंट्रीज़ ते मुश्तमिल आहे ठीकु आहे हाणे लेंदी स्टेटमेंट कई अथई ग्रेट ब्रिटेन थो चए इहो लार्जेस्ट आइलैंड आहे ब्रिटिश आइलैंड जो इहो पॉलिटिकल इंडिटी आहे इहा केतिरनि कंट्रीज़ ते मुश्तमिल आहे ठीकु आहे उहो जेको آهي मुश्तमिल आहे टिनि कंट्रीस ते मुश्तमिल आहे उहे कहिड़ियूं उहे आहिनि इंग्लैंड वेल्स ऐं स्कॉटलैंड ठीकु आहे वरी हाणे सॼी स्टेटमेंट पढ़ूं क्वश्चन जी क्वश्शन में तव्हांखे जेके चए थो स्टेटमेंट स्टेटमेंट में चए थो ग्रेट ब्रिटेन जेका लार्जेस्ट आइलैंड आहे लार्जेस्ट इज़ द लार्जेस्ट आइलैंड ऑफ ब्रिटिश आइल ग्रेट ब्रिटेन इज़ अ पॉलिटिकल एंटिटी कंसिस्ट ऑफ फॉलोइंग ऑटोमनस कंट्रीज़ ठीकु आहे इन्हनि में सिम्पली चए थो त ग्रेट ब्रिटेन केतिरनि कंट्रीस ते मुश्तमिल आहे उहे टिनि ते हिकिड़ी इंग्लैंड वेल्स ऐं स्कॉटलैंड ठीकु आहे इहो थी वियो ग्रेट ब्रिटिन ऐं ॿियो तव्हां खां ट्रम्प पुछी सघंदो आहे यूके ऐं टियों पुछी सघनि था ब्रिटेन ऐं ग्रेट ब्रिटेन में तव्हांखे फ़र्क़ु ॿुधाइणो आहे ठीकु आहे पोइ लास्ट में तव्हांखे मां मेप ॾेखारे छॾींदुमि हाणे यूके जेको आहे उहो कॉम्बिनेशन छा थियो आहे ग्रेट ब्रिटेन ऐं नॉर्दन आइलैंड जो ऐं जेको तव्हां खां ॿियो डिफ्रेंस खे छाजो पुछंदा हिकिड़ो ब्रिटेन जो ॿियो ग्रेट ब्रिटेन जो ब्रिटेन जेको आहे उहो कॉम्बिनेशन आहे ॿिनि ऑटोमिनस इंटिटी या कंट्रीस जूं उहे कहिड़ियूं वेल्स ऐं इंग्लैंड ठीकु आहे ऐं जेको ग्रेट ब्रिटेन जेको आहे उहो छाजो आहे टिनि जो वेल्स इंग्लैंड ऐं स्कॉटलैंड ठीकु आहे हाणे इहे तव्हां मेप ॾिसी छॾियो हाणे हीअ असांजा छा आहिनि मेप आहिनि हिकु हीअ जेको आहे ग्रीन में आहे इहो सॼो तव्हांजो जेको आहे उहो ग्रेट ब्रिटेन आहे ठीकु आहे ऐं हीअ तव्हां हेॾे अचो नेक्स्ट मेप ते नेक्स्ट में हीअ जेको पिंक आहे इहो तव्हांजो यूनाइटेड किंगडम आहे ऐं हीअ जेके डिफ्रैंट कलर्स में आहिनि इहो सॼो जेको आहे इहो ब्रिटिश आइल आहे ठीकु आहे इहे तव्हांजा टे डिफरेंट मेप्स थिया जंहिं छा आहे ग्रेट ब्रिटेन यूनाइटेड किंगडम ऐं ब्रिटिश आइल शो थियलु आहे क्वेशन नंबर छावंजाह में चए थो हाउ मेनी कंट्रीज़ आर कंसीड न्यूक्लियर वेपन स्टेट अंडर द न्यूक्लियर थ्रेथ इनिशिएटिव एनपीटी हाणे हिन में चए थो सिम्पली चए थो केतिरियूं कंट्रीज़ आहिनि ना जेकी न्यूक्लियर वेपन स्टेट आहिनि टी टी कहिड़ी टी टी एनपीटी जे हिसाब सां एनपीटी जो फुल फॉर्म छा आहे नॉन प्रोली फ्रेशन ट्रीटी जेकी कंट्रीज़ आहिनि केतिरियूं आहिनि पंज कंट्रीज़ आहिनि कहिड़ियूं चाइना फ्रांस रशिया यूनाइटेड किंगडम ऐं जेको आहे तव्हांजो यू एस ए ठीकु आहे उनखां पोइ क्वशन नंबर अचो सतवंजाह ते सतवंजाह में तव्हां खां वरी इहो बि पुछी सघे थो त केतिरियूं सक्सेसफुल जेके थियूं आहिनि कंट्रीज़ न्यूक्लियर टेस्ट वेपन में उहे जेके आहिनि तव्हां जूं अठ कंट्रीज़ आहिनि ठीकु आहे चए थो हाउ मेनी कंट्रीज़ हैव सक्सेसफुली डिटोनिनेटेड न्यूक्लियर वेपन, वेपन उहे जेके आहिनि अठ कंट्रीज़ आहिनि उहे कहिड़ियूं आहिनि उहे तव्हांजो हिकिड़ो इहे पंज कंट्रीज़ जेके प्रीवियस में पढ़ी आहे हिते कहिड़ियूं यूनाइटेड यूनाइटेड स्टेट्स यू एस एस आहे जंहिंखे हाणे रशिया चवंदा आहियूं यूनाइटेड किंगडम फ्रांस चाइना इंडिया पाकिस्तान ऐं नॉर्थ कोरिया ठीकु आहे क्वेशन नंबर अठवंजाह में चए थो बाली इज़ एन इंडोनेशियन आइलैंड विच इज़ डेस्टेशन चए थो बाली जेको आहे उहो इंडोनेशियन आइलैंड आहे ठीकु आहे उहो उन में मेजॉरिटी छा जी आहे उन में जेका मेजॉरिटी आहे उहा हिंदुनि जी आहे त हुनखे हिंदू आईलैंड चवंदा आहिनि बाली बाली इज़ एन इंडोनेशियन आइलैंड विच इज़ हिंदू आइलैंड ठीकु आहे क्वेशन नंबर उण में चए थो कमोडो ड्रैगन आर फाउंडेन कमोडो ड्रैगन बि फाउंड जेको इंडोनेशिया में

जंहिंमें तव्हांजा डे ऐं नाइट जेको हुजे उहो इक्वल हुजे उहा समर इक्वलाइक्स कॾहिं थींदी आहे उहा एकी जून ते थींदी आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर ॿाहठि ते अचूं क्वेशन नंबर ॿाहठ में चए थो नेफ्टा स्टैंड फॉर नेफ्टा स्टैंड फॉर नॉर्थ अमेरिकन फ्री ट्रेड एग्रीमेंट त हिन में ए जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर टेहठि में चए थो केनेडी स्पेस सेंटर जेको आहे उहो लोकेट किथे आहे कैनेडी स्पेस सेंटर जेको लोकेटेड आहे उहो फ्लोडा में आहे जेको किथे आहे यू में क्वेशन नंबर चोहठि में चए थो चए जी ट्वैंटी जा मेंबर जेके पार्टिसिपेट न थिया जी ट्वैंटी कश्मीर समिट में उन कंट्रीज़ जा नाला ॿुधाइणा आहिनि तव्हांखे चए थो जी ट्वैंटी मेंबर्स कंट्रीज़ डिड नॉट अटैन जी ट्वैंटी कश्मीर समिट उहे कंट्रीज़ आहिनि उन में तव्हांजे समिट में अटेंड न टे कंट्रीज़ साउदी अरेबिया टर्की चाइना इहे जेके सॼनि टई ट्रें, टिनि कंट्री समिट में अटेंड न कयो आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर पंजहठि ते अचूं पंजहठि में चए थो सुपारको फाउंड कॾहिं थी सुपारको फाउंड थी उणिवीह सौ एकहठि में सुपारको जो फुल फॉर्म तव्हांखे अचणु घुरिजे उहो छा आहे द स्पेस इन अपर एटमॉस्फेयर री एटमॉस्फेयर रिसर्च कमीशन जेको छा आहे पाकिस्तान जी स्पेस एजेंसी आहे कॾहिं आई उणिवीह सौ एकहठि में ठीकु आहे उन सां गॾु तव्हांजो उनखे हेडक्वाटर अचे उहो किथे अथसि इस्लामाबाद हाणे उन सां गॾु ॿियूं अदर कंट्रीज़ जेके आहिनि तव्हांजो चाइना जूं जीअं सी एन सी आहे यूरोपियन स्पेस एजेंसी आहे उहो ई एस ए आहे इंडिया जी कहिड़ी स्पेस एजेंसी आहे आई एस आर ओ जापान जी कहिड़ी आहे जक्सा आहे यू एस ए जी कहिड़ी नासा आहे ऐं रशिया जी कहिड़ी आहे आर एफ एस ए या हिन खे रोज़को मोज़ चवंदा आहिनि ठीकु आहे इहे तव्हांजो जेके इंपोर्टेंट

त उते कारगो लिखंदो शिप लिखंदव जिते शिप अचे उते तव्हां कारगो लिखंदव ठीकु आहे इहो नोट डाउन करे छॾियो क्वशन नंबर सतहठि में चए थो वॉट इज़ अदर नेम ऑफ फेमस एड द लार्जेस्ट आइलैंड फेमस तव्हांखे पहिरियां त लार्जेस्ट आइलैंड कहिड़ो आहे पाकिस्तान जो उहो अस्तोला आइलैंड जेको किथे आहे बलोचिस्तान में उनजा उन जा उन जेके ॿिया नाला आहिनि सेविन हिल्स आइलैंड जज़ीरा हफ़्त तलार अस्तोला आइलैंड ठीकु आहे इहे छा आहिनि इहे सेम आइलैंड आहिनि के त जेको राइट ऑप्शन थींदो उहो डी जेको आहे राइट ऑप्शन थींदो त जेके फेमस ऐं लार्जेस्ट आइलैंड आहे पाकिस्तान जा उहे कहिड़ा आहिनि उन जा ॿिया नाला कहिड़ा आहिनि सेवन हिल्स जज़ीरा ऐं अस्तोला आइलैंड ऐं क्वशन नंबर अठहठि में चए थो लार्जेस्ट आइलैंड ऑफ पाकिस्तान कहिड़ो आहे हिन में मंसूरा चए थो चन्ना आइलैंड चए थो अस्तोला आइलैंड चए थो त लार्जेस्ट आइलैंड जेको आहे उहो तव्हांजो अस्तोला आइलैंड जेको किथे आहे बलोचिस्तान में आहे उनखां पोइ क्वश्चन नंबर उणहतरि ते अचऊं उणहतरि में चए थो एरिया बिटवीन area between river indus and river jhelum un area ke charge banaun un Unne area ke chahunda hun sindh sagar dob te hin me jeko right option a wo c sea jeko right option a question number 70 70 me che to oldest lake jeka australia ji wo kehdi a che to which is the oldest lake in australia wo kehdi a lake george te hin me right option jeko wo c jeko right option a क्योश्शन नंबर एकहतरि में चए थो आर्मिस्टिक लाइन जेका उणिवीह सौ उणिवंजाह में क्रिएट थी उहा कंहिंजे विच में आहे उहा जेका आहे इसराइल ऐं इजिप्ट जे विच में आहे में चए थो आर्मिस्टिक लाइन वॉज़ क्रिएटिड इन नाइनटीन फोर्टी नाइन बिट्वीन इसराइल एंड इजिप्ट क्वेशन नंबर ॿाहतरि में चए थो दश्ते महांगो डिज़र्ट जेका आहे जंहिंखे असां डिज़र्ट ऑफ देत उहो किथे लोकेटिड आहे अफगानिस्तान में आहे त राइट ऑप्शन जेको आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर टेहतरि ते में टेहतरि में चए थो वेयर कैन यू फाइंड आयर रॉक ठीकु आहे ॿियो चए थो ओलरू नेशनल पार्क ओलरू नेशनल पार्क जेके आहिनि इहे किथे आहिनि इहे ऑस्ट्रेलिया में आहिनि त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो ए जेको आहे राइट ऑप्शन आहे कोश्चन नंबर चोहतरि में चए थो त सत्रहं अप्रैल ते जेको ॾींहुं आहे इहो छाजे अबाउट आहे इहो जेको आहे फलस्तीन प्रिज़नर डे आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे कोश्चन में चए थो फॉलोइंग डे सेवनटीन अप्रैल ठीकु आहे उनखां पोइ जेको पंजहतरि लास्ट कोशन आ उनका पो वीडियो ख़तमु कंदा हुआसीं उन में चए थो वुच ऑफ द क्वेशन नंबर पंजहतरि में चए थो वच ऑफ द फॉलोइंग आर ऑफिशियल लैंग्वेज ऑफ ए सी ओ एसीओ जूं केतिरियूं ऑफिशियल लैंग्वेज आहिनि उहे ॿ लैंग्वेजिस रशियन ऐं चाइनीज़ सी जेको आहे राइट ऑप्शन आहे पेड पी डी एफ नोट्स आर अवेलेबल ठीकु आहे उहे छहनि सब्जेक्टनि जा आहिनि छह सब्जेक्ट अथव जेके बि इंट्रेस्टेड आहिनि पेड पी डी एफ नोट्स में त हिन नंबर ते कॉन्टेक्ट कनि वधीक उहो तव्हांखे चार्जिस ॿुधाईंदो केतिरा आहिनि कीअं पे कजे क्व्शन नंबर छाहतरि में चए थो फर्स्ट जेको केस आहे मंकी मंकीपोक्स मंकीपोक्स हिकिड़ो वायरस आहे उहो कहिड़ी कंट्री में पहिरियां रिकॉड थियो उनजो नालो ॿुधाइणो आहे क्वेशन में चए थो फस्ट केस ऑफ मंकीपॉक्स इन ह्यूमन वॉज़ रिकॉर्डेड इन वुच कंट्री उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो त हिन में सी जेको आहे राइट ऑप्शन आहे ठीकु आहे नम्बर सतहतरि में चए थो पीस पाइप लाइन इज़ अदर नेम ऑफ डेस्टेश पाइप लाइन उन में जेको राइट ऑप्शन आहे ए ईरान पाकिस्तान पाइप लाइन ईरान पाकिस्तान पाइप लाइन खे असां ॿियो पीस पाइप लाइन क्वेशन नम्बर में चए थो पाकिस्तान जी का आज़ादी हासिलु कई इस्लामिक कैलेंडर जे हिसाब सां कॾहिं कई उहा हिजरी में पाण खे चए थो वॉट इज़ द इस्लामिक डेट ऑफ इंडिपेंडेंस ऑफ पाकिस्तान उहा जेका सतावीह रमज़ान तेरहं सौ छाहठि जहिड़ी त हिन में राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर उणासी में चए थो त टी ट्वैंटी वर्ल्ड कप थियो ॿ हज़ार नव में हुन में मोस्ट विकेट टेकर केरु आहे उनमें जेको राइट ऑप्शन आहे उहो उमर गुल हिन में राइट ऑप्शन जेको आहे जेको आहे राइट ऑप्शन आहे चए थो हू वॉज़ मोस्ट विकेट टेकर इन टी ट्वेंटी कप टू नाइन उनमें जेको राइट ऑप्शन आहे ए उमर गुल क्वशन नंबर असी में अचे थो ईज़ ऑफ डूइंग बिज़नेस रिपोट पब्लिशड बाए ईज़ ऑफ डूइंग जेको आहे रिपोट पब्लिश केरु कंदो आहे उहो वल्ड बैंक कंदी आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर एकासी में अचे थो विच इज़ ओनली मेजॉरिटी मुस्लिम मेंबर ऑफ नेटो अलायंस मेजॉरिटी मुस्लिम में नेटो अलायंस जो कहिड़ो आहे उहो तुर्की क्वेश्चन नंबर बयासी में तो मास्टर प्लान ऑफ़ इस्लामाबाद प्रिपेयर्ड बाय माटर प्लैन चाहिए या आर्किटेक्चर चाहिए या टाउन प्लानिंग चाहे इस्लामाद केर वो सी ए डाक्सिडर्स में राइट ऑप्शन वो बी राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर तियासी में चए तो एक बुक दे तो चे तो वो कें लिखो बुक जो नालो आ द सिल्क रोड्स एंड न्यू हिस्ट्री ऑफ वर्ल्ड इज़ रिटन बाय उहो जेको लिखियो आहे उहो पीटर फ्रैंक पोन लिखियो आहे कहिड़ो द सिल्क रोड्स अ न्यू हिस्ट्री ऑफ द वल्ड क्वशन नंबर चौरासी ते अचूं चौरासी में अचे थो फाइव आइज़ शे इंटेलिजेंस शेयर अलायंस जेको आहे उनमें कहिड़ियूं कंट्रीज़ इंक्लूड आहिनि उनमें जेको आहिनि पंज इंग्लिश कंट्रीज़ इंक्लूड आहिनि जंहिंमें यू एस ऑस्ट्रेलिया केनेडा न्यूज़ीलैंड ऐं यू के आहिनि उन्हनि जो अलायंस ठहियलु आहे जंहिंखे फाइव आईज़ इंटेलिजेंस शेयरिंग अलाइंस चइबो आहे ठीकु आहे क्वश्चन नंबर पंजासी में चए थो त वेलिंग वाल लोकेटिड काथे आहे सिचुएटिड का थिया उहो जेको आहे वेलिंग वाल जेको आहे येरोशलम में आहे जेरोशलम में आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे ए जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर छहासी में हिकिड़ो वरी बुक थो पुछे चए थो हाओ टू अवॉइड क्लाइमेट डिज़ास्टर बाए हाउ टू अवॉइड क्लाइमेट डिजास्टर लिखो वो बिलगेट लिख में रट ऑप्शन वो बी जो रप्शन क्वेश्चन नंबर सताी से अचो सतासी में तो पाकिस्तान बिहाइंड क्राइसिस स्टेट इज रिटन बाय पाकिस्तान बिहाइंड क्राइसिस स्टेट वो उ लिखो मलियालोधी लिखो आक रप्शन वह सी जो रप्शन क्वेश्चन नंबर अठासी से अचों अठासी में चए तो प्राइमरी ध्यान डज नॉट पास थ्रू उनजो कॉन्टीनंट जो नालो ॿुधाइणो आहे उहा जेका एशिया प्राइमेरी प्राइमरी ॾीहनि तां जेका कॉन्टिनंट पास न थींदो आहे उहो कहिड़ो आहे एशिया आहे इहो बि पुछी सघे थो त प्राइमेरी ॾींहनि तां केतिरियूं कंट्रीज़ पास थींदियूं आहिनि उहे केतिरियूं आहिनि अठ ठीक आहे उन नंबर उणानवे में चए थो मियनमार इज़ अ डेशेश कंट्री साउथ ईस्ट एशियन कंट्री साउथ एशियन कंट्री एशियन कंट्री या मिडल ईस्ट एशियन कंट्री हाणे इहे जेके आहिनि तव्हांखे यादि करणियूं पवंदियूं कहिड़ियूं साउथ ईस्ट ते कंट्रीज़ आहिनि कहिड़ियूं साउथ एशियन ते कंट्रीज़ आहिनि कहिड़ियूं मिडल ईस्ट ते कंट्रीज़ आहिनि ठीकु आहे त मियानमार जेको आहे इहो तव्हांजो साउथ ईस्ट एशियन कंट्रीज़ आहे ठीकु आहे इन लाइ तव्हां हिकिड़ी ऑर्गनाइज़ेशन ॾिसी छॾियो उहा कहिड़ी आर्गनाइज़ेशन आहे उहा आसियान आर्गनाइज़ेशन आहे या इनखे आसियान बि पढ़ंदा आहिनि जंहिंजो फुल फॉर्म छा आहे एसोसिएशन ऑफ साउथ ईस्ट एशियन नेशन हाणे इन में जेके मुल्क अची वञनि था उहो जेको रीजन आहे उहो कहिड़ो आहे साउथ ईस्ट एशियन रीजन उनमें जेके कंट्रीज़ कहिड़ियूं आहिनि उनमें कंट्रीज़ आहिनि तव्हां जूं यारहं कंट्रीज़ ठीकु आहे उहे यारहं कंट्रीज़ हिन में लिखियलु अथव इहे ॾिसी छॾियो त उहे कहिड़ियूं आहिनि उहे कहिड़े रीजन ते आहिनि साउथ ईस्ट एशियन रीजन ते आहिनि ठीकु आहे हाणे अचूं क्वशन नंबर नवे ते नवें ते तव्हां खां आसियान जो हेडक्वाटर पुछी सघंदा हेडक्वाटर ऑफ आसियान कहिड़ो आहे उहो जकारता आहे त हिन में राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर एकानवे में चए थो ममलूक डाइनेस्टी जंहिंखे स्लेव डाइनेसिटी चवंदा आहियूं जंहिंजो रूल केतिरो ॿारहं बारा, ॿारहं सौ छह खां ॿारहं सौ नवे ताईं चए थो उहा फाउंड कीअं कई उहा फाउंड जेका कई उहा कुतुबुद्दीन ऐबक कई त हिन में राइट आहे उहो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर 92 में चए थो हिकिड़ो सिंगर जो नालो ॿुधाइणो आहे जेको फेमस आहे कहिड़ी डांस में मून वाक डांस में मून वाक डांस जेका कई आहे उहो कहिड़े सिंगर कई आहे त उहो फेमस आहे उहो जेको आहे माइकल जैक्सन आहे चए थो वुच सिंगर मेड द मून वाक डांस फेमस उहो जेको कंहिं कई माइकल जैक्सन क्वश्चन नंबर अचऊं टियानवे ते में चए थो फर्मूसा जेको ओल्ड नेम आहे कंहिंजो फर्मूसा ओल्ड नेम ताईवान जो आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो पंहिंजो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर अचूं चोरानवे ते चोरानवे में अचे थो हाइट ऑफ ऑल फोर मीनार ऑफ बादशाही मास्क आर चारि जेके मीनार आहिनि बादशाही मास्क जा उन जी हाइट केतिरी आहे उनजी जेका हाइट आहे हिकु सौ सतहतरि फीट त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे क्वशन नंबर अचूं पंजानवे ते पंजानवे में थो हेठनि मां कहिड़ियूं कंट्रीज़ आहिनि जंहिंजो मसइलो इंडिया सां आहे पाणी जे अबाउट पाणी जे मसइले तहत उन जो जेको आहे पाकिस्तान सां बि मसइलो आहे बांग्लादेश सां बि मसइलो आहे नेपाल सां बि मसइलो आहे तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे उहो डी आल ऑफ देम क्वेशन नंबर पंजानवे में अचे थो विच ऑफ द फॉलोइंग कंट्रीज़ आर कंफ्लिक्ट विद इंडिया ऑन वाटर शेयरिंग इशू उहो छा आहे सॼनि सां आहे तंहिंजे करे राइट ऑप्शन जेको आहे उहो डी जेको आहे राइट ऑप्शन आहे कोशन क्वेशन नंबर छहानवे ते अचूं छहानवे में चए थो कुझु कंट्रीस फीचर्स शिप रेक शिप रेक ऑन इट्स नेशनल फ्लैग हाणे हिन में जेको शिप रेक आहे बुॾल जीअं चऊंसि ॿेड़ो या फॻल ॿेड़ो जेको आहे कहिड़े कंट्री जे फ्लैग ते आहे उन में जेको राइट ऑप्शन आहे उहो बर्मुडा ठीकु आहे हाणे हीउ उनजो फ्लैग आहे ठीकु आहे हिते ई जेको तव्हांखे ॿेड़ो नज़र ईंदो इनफ्लेग ते ठीकु आहे ॿियो बर्मुडा ट्रेंगिल जेको आहे फेमस हुनजे करे आहे त जेको बि इन ई साइड वेंदो आहे ॿेड़ो त उते ॿुॾी वेंदो आहे ठीक आहे उहा डीपेस्ट पॉइंट आहे अहिड़ी पॉइंट आहे त माना कोन्दो आहे उन साइड त माना वापसि न आयो न आईंदो ठीकु आहे उनखां पोइ क्वश्चन नम्बर अचूं सतानवे ते हाणे क्वशन नम्बर सतानवे में अचे थो त ड्यूरेंड लाइड वाज़ डेमार्केडेड डेमार्केडेड means डिफाइन कई वई कहिड़े ईयर में उहा कहिड़े ईयर में अरिड़हं सौ टियानवे में त हिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो बी जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे ड्यूरेंट लाइन किथे आहे इहो पाकिस्तान ऐं अफगानिस्तान जो बॉडर आहे जंहिंखे ड्यूरेंट लाइन चवंदा आहियूं ठीकु आहे उनखां पोइ क्वशन नंबर आहे अठानवे में अठानवे में अचे थो टीयर लेक नोन आसू लेक इज़ located इन वुच वैली ऑफ पाकिस्तान Tier लेक या ॿियो चयूंसि आसू लेक वो कहिड़ी वैली ते आहे पाकिस्तान जी उहा जेका वैली थे, कागान वैली ते त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे हाणे इन में नोट कयो त कागान वैली जेको आहे उहो किथे आहे उहो कॉन्टिन हाणे इन नोट त जेको कागान वैली आहे का उहा किथे आहे उहा कहिड़े प्रोविंस में आहे केपी के में आहे कहिड़े डिस्ट्रिक में आहे मंशीरा में आहे ठीकु आहे इहे त हुन खां पोइ क्वेशन अचूं नवानवे ते नवानवे में चए थो साइम सेंटर जेको आहे उहो किथे आहे साइम सेंटर जेको आहे बैंकॉक में आहे जिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर अचूं हंड्रेड ते चए थो हिननि मां कहिड़ी शइ आहे जेका सर्वाइव करे थी ताईं उहा कहिड़ी आहे उहा हानी आहे त हिन में राइट ऑप्शन जेको आहे उहो सी जेको आहे राइट ऑप्शन आहे चए थो विच आफ द फॉलोइंग कैन सर्वाइव सैंचुरीस ठीकु आहे उन खां पोइ नंढी अनाउंसमेंट पेड पीडीएफ नोट्स वारा अवेलेबल ठीकु आहे उहे छहनि सबजेक्टनि जा आहिनि इहे छह सब्जेक्ट अथव जेके बि इंट्रेस्टेड पेड पी डी एफ नोट्स में त हिन नंबर ते कॉन्टेक्ट कनि वधीक उहो तव्हांखे चार्जिस ॿुधाईंदो केतिरा आहिनि पे कजे थैंक यू